सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सम्राट चौधरी बिहार के 24वां मुख्यमंत्री पद के लेलन शपथ। गृह मंत्रालय उनकरा भी रहत। संसद के विशेष सत्र आज से, ई सत्र 3 दिन चलत। एकरा में 3 गो विधेयक पेश कयल जात, जेकरा में एगो पेश होत नारी शक्ति वंदन संशोधन बिल। लोकसभा और विधानसभा में 33% महिला सभा के भेटाए ई बिल पास होने के बाद आरक्षण। पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत अभी राजनीति में आउ समय देतन, अभी कोई पद ग्रहण न करतन। सीबीएसई के 10वीं के रिजल्ट घोषित हो गए। 93.7% लइकन उत्तीर्ण होलन। गणित में अंक कम आयल है। केंद्र कहलक कि देश नक्सली हिंसा से एकदम से हो गई मुक्त। आनंदपुर साहिबा से लौटी बस पलटल, जेकरा में 8 श्रद्धालु के मौत हो गए, तब 19 हो गए घायल। लखनऊ के कैकन झुग्गी में लग गेल आग, झुग्गी जर के हो गेल खाक। होमरूज में ड्रैगन देखौलक आंख, त ट्रंप तनी नरम पड़लन। इंग्लैंड ईरान युद्ध में शामिल होवे से साफ कर देलक मना। इजराइल लेबनान पर लगतरिये हमला कर रहा है। मलेशिया जाई अंडमान सागर में डूबल जहाज, 250 लोग हो गलन लापता। ईरान अमेरिका के बीच फिर से हो सका है वार्ता, पाकिस्तान लगल है। श्रीलंका 230 ईरानी नौसैनिक के वापस उनकर देश भेजल। गया के मुफसिल के गौरा गांव में जन्मदिन पर ऑर्केस्ट्रा हो रहा हल, जेकरा में हर्ष फायरिंग होयल, जेकरा में विजय चौधरी के हो गए मौत। करोड़ों के लागत से बनावल गए फाल्गु पर रबर डैम होवे के बावजूद फाल्गु नदी सीता के साप से सापी सूख गया। पिंडदानी सबे बालू खोद के तब पानी खरीद के कर रहा है पिंडदान। नगर निगम में हड़ताली और कार्यालय कर्मी के बीच होयल हाथापाई। गया जंक्शन पर चोरी के जेवरात के साथे 2 महिला के पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Royal Challengers Bengaluru Lucknow Super Giants के 5 विकेट से हरा दिया। अब आईपीएल अंक तालिका में बेंगलुरु हो गए सबला ऊपरे, तब सबला फिसंडी है कोलकाता। आईपीएल में बुमराह जे दुनिया के सर्वश्रेष्ठ बॉलर हत, 15 ओवर कैलन, बाकी अबले उनकरा एको विकेट न भेटाइल है। एटलेटिको सेड्रिक 9 बच्छर बाद चैंपियन लीग के सेमीफाइनल में जगह बना लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 3-4 दिन गर्मी तेज रहत। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।